जोहार संगवारी, मैं हूं चंद्र प्रकाश सिन्हा, मोर सहयोगी हे बालोद ले डिजिटल रिपोर्टर जागेश्वर सिन्हा। आप मन देखत हव अपन बोली भाखा म अपन न्यूज़ चैनल न्यूज़ 36, जहां हमर एक खास प्रोग्राम पंचायत के गोठ में हमन ह ग्राम पंचायत फागुंदा हन। म उपस्थित हे ग्राम पंचायत फागुनदहा, विकासखंड गुरूर, जिला बालोद के सरपंच हितेश्वरी साहू, जेकर ले अभी हमन ह गोठ बात करबो हमर खास प्रोग्राम पंचायत के गोठ म, जेमे जेन उद्देश्य ले लेके ग्राम पंचायत फागुनदहा के ग्रामीण मन ओला सरपंच बना रिहिस हे, आज हमन ओकर ले गोठ बात ले जानबो कि जेन उद्देश्य लेके सरपंच बना रिहिस हे, वो उद्देश्य में के परसेंट खरे उतरे हे। मैडम, आपके बहुत बहुत स्वागत है हमर खास प्रोग्राम पंचायत के गोठ म। आप सभी को भी बहुत बहुत धन्यवाद। जेन उद्देश्य ले लेके ग्राम पंचायत फागुनदहा के ग्रामीण मन ह आप ला सरपंच बना रिहिस हे, तो अपन कार्यकाल में ऐसे कौन कौन से काम करा हो जेकर ले गांव वाला मन ह संतुष्ट है? बहुत सारे काम है तो हम लोग कराएं। पहले तो गांव में गलियों में बहुत अंधेला था, अब हम लोगों ने स्ट्रीट लाइट लगाए गांव में बहुत सारे। जी, जी। हाँ, तो बहुत उजाला है और गांव वाले तारीफ भी कर रहे हैं। जी, जी। और गांव में सीसी रोड भी बनवाए, पांच। कितने सीसी रोड बने हैं? पांच सीसी रोड बनाए और छः सात गलियों में बनवाए। जी, जी। हाँ। एकर अउ कौन कौन से काम करा हो? एकर अलावा गांव में नर्सरी बनवाए हैं। जी, जी। हाँ, बहुत अच्छा से वो फूल फल लगे के चालू हो गए है। जी, जी। और एक नया नर्सरी भी और बन के तैयार होने वाला है, अभी चालू है काम। जी, जी। आपके यहाँ मुक्ति धाम वगैरह के निर्माण होए हैं? मुक्ति धाम निर्माण होए, ओमे हैंड पंप नहीं है, तो हैंड पंप बर भी आवेदन लगा हन, अभी पास होके नहीं आए हैं। सरकार के जो है महत्वाकांक्षी जो योजना है, प्रधानमंत्री आवास योजना, स्वच्छ भारत योजना, ये कहाँ तक के जो है सफल हो पाए आपके ग्राम पंचायत में? प्रधानमंत्री स्वच्छ भारत मिशन के तहत शौचालय निर्माण करा हन, ओमे स्वच्छ भारत मिशन के तहत 78 शौचालय और मनरेगा के तहत 58 शौचालय बनवाए। प्रधानमंत्री आवास की का स्थिति हावे अभी? प्रधानमंत्री आवास पहले बन चुके हैं 58 ठन, अभी फिर 19 ठो पास होका है, वो प्रगति में है। जी। मतलब सोख्ता गड्ढा के निर्माण करा हन गांव में। जी, जी। सब घर घर बनइस सोख्ता गड्ढा और वाटर हार्वेस्टिंग निर्माण भी करवा हन वहाँ तालाब पार में। जी, जी। ऐसे आपके जो है कार्यकाल के बाद में अभी ऐसे कौन से काम है जेन आपके प्रयास के बाद में भी वो काम पूरा नहीं हो पाए है, लेकिन वो काम होही तो गांव वाला मन ला जो है ओकर अच्छा भरपूर फायदा मिलही? मतलब यहाँ बागतरई से धमतरी रोड जाए बर बहुत सड़क खराब है, ओकर लिए मतलब डब्ल्यूबीएम पास होके आ रहिस हे, डब्ल्यूबीएम तो गांव वाले मन से जगह मांगेन तो मन मना कर दिस तो कैंसिल हो गए। जी। हाँ, अब ओमे प्रधानमंत्री सड़क योजना आना चाहिए, जरूरी है एकदम। जैसे अभी सड़क नहीं बने हैं, तो घूम के जावत हो तो कितना दूरिया पड़थे वह? 6 किलोमीटर। 6 किलोमीटर। अब ये सड़क बने ले का फायदा होही गांव वाला मन ला? बहुत से फायदा होही, काबर कि एकर आसपास के गांव के मन भी धमतरी यही रोड से जाथे। जी, जी। और कुरूद तरफ से जाथे घूम के, तो बहुत दूर पड़ जाथे। जी। अब ये शॉर्टकट रोड पड़ जाथे, तो एकर बने से ना बहुत फायदा होही गांव वाले बर भी और आसपास के ग्रामीण ला भी बहुत फायदा होही। जी, जी। अउ कौन से काम है जेकर काम होए ले गांव वाला मन ला जो ओकर अच्छा लाभ मिलही? और हमारे ग्राम पंचायत भी बहुत जर्जर हो चुका है और वो भी बनही तो गांव वाले भी अच्छा लगही। ये काबर कौन से वर्ष के बने होही वो जो ग्राम पंचायत है? अब पता नहीं, वर्ष 30-35 साल हो गए लगभग पुराना। और ग्राम पंचायत में कभी बरसात के दिन में मीटिंग होथे या ग्राम सभा होथे तो ओमे छत से पानी टपकथे, तो बैठे बर भी मुश्किल होथे। ये आपके तो रहिस आपके जो है 5 बछर के कार्यकाल। अभी जैसे अगर आप मन ला अउ मौका मिलथे दोबारा, तो ओकर लिए आपके का प्रयास रही? अब मौका का अब आही तो पता चलही अब। जी। हाँ, कोशिश में हवन अब। जी। हाँ। ये तो रहिस हे ग्राम पंचायत फागुनदहा के सरपंच, जेकर ले हमन अभी गोठ बात करत रहेन। आओ अब हमन ह चर्चा करबो यहाँ के ग्रामीण मन ले। हाँ, यहाँ के ग्रामीण मन ले हमन ह गोठ बात करबो। भरत लाल साहू। यहाँ अभी कौन से ऐसे ज्वलंत मुद्दा है जो जरूरी है? ये जैसे कि हमारे गांव से धमतरी रोड, वो अधूरा है, बना नहीं है, उसको चौड़ीकरण और अच्छा सीसी रोड बनना चाहिए। जी। हाँ, अभी कहाँ से जाना होथे, आना जाना कहाँ से होथे? अभी जाता कि इधर आप कुरूद घूम के जाना पड़ता है, इधर पेरपार, पोटियाडीह, लोहर सिंह होके जाना पड़ता है। घूम के जाथो तो कितना दूरिहा पड़थे वहाँ? वो उधर जाओगे, 15 किलोमीटर पड़ता है। 15 से 16 किलोमीटर। हाँ। लेकिन अगर ये रोड बन जाही तो गाँव वाला मन ला का का सुविधा मिलही? उस पे 7 किलोमीटर पड़ेगा लगभग। 7 किलोमीटर। हाँ, धमतरी। अच्छा, अच्छा। अभी जैसे आपके यहाँ जो है वर्तमान जो सरपंच है, ओकर कार्यकाल से कतिक खुश हो गाँव वाला मन ह? सब खुश है। तो अउ का कइसे जो मांग है गांव के, जेला अभी ते 5 बछर एकर पूरा होने वाला है, हाँ। जेन काम अभी छूट गए एकर प्रयास से, हाँ। जेन काम होए से गांव के अच्छा चहुमुखी विकास हो। हाँ, जैसे कभी हमारे पंचायत भवन अभी जर्जर हो गया है। जेन पंचायत अभी चलत है, वो काफी जर्जर हो चुके हैं। उसको नया पंचायत भवन बनाना चाहिए। जी, जी। बसंत कुमार साहू। ऐसे कौन कौन से और काम है जेकर काम होए ले जो है गांव के चहुमुखी विकास होही? ये अपन पुरूर से पलारी मार्ग है, बहुत जर्जर हो चुके है। बच्चा मन आथे फागुनदहा पढ़े बर, पेरपार से आथे, उसरवारा भर्री गांव से लइका मन पढ़े ला आथे, बड़े बड़े गड्ढा हो गए, जो स्वीकृत होए के 1 साल बाद तक नहीं बने अभी तक ले। एकर लिए आपके पंचायत के माध्यम से आवेदन वगैरह, प्रस्ताव वगैरह आप दे हो आप? पंचायत के माध्यम से आवेदन दे हन, ग्राम वाला मन आवेदन दे हन, यहाँ तक कि कलेक्टर के जनदर्शन में भी लगा हन कि रोड जल्दी से बनना चाहिए। सांसद महोदय भी बोल चुके हैं मिल के। तो एकर लिए अधिकारी मन के का जवाब आथे? अधिकारी मन के जवाब है कि टेंडर, पुराना टेंडर निरस्त कर दे है, अभी नया टेंडर नहीं होए है। तो एमे का चाहत हो गाँव वाला मन ह? ये जल्दी से टेंडर करके ना अति शीघ्र निर्माण कराया जाए। और ये जो सड़क बने से का का फायदा मिलही गाँव वाला मन ला? स्कूल के लइका मन आथे पढ़े बर फागुनदहा, ओमन ला तकलीफ होथे। और का है, रोड में कितना एक्सीडेंट होथे आजकल, बड़े बड़े गड्ढा हो गए हैं। जी, जी। तो वो का एक्सीडेंट कम हो जाही। ये अभी जैसे जो है, अभी वर्तमान जो सरपंच के कार्यकाल में कौन कौन से काम होए हैं? हमारे गांव में तो बहुत सारा काम होए हैं। जी, जी। दो ठो नया तालाब खोदा हन और दो ठो तालाब के गहरीकरण करवाए हन और तीन ठो नया डबरी बनवाए हन। सामुदायिक भवन वगैरह? सामुदायिक भवन तो नहीं, सीसी रोड पाँच ठो करवाए हन। गांव में मुक्तिधाम वगैरह है नहीं? मुक्तिधाम हावे ना, वो जर्जर हो गए रिहिस, ओला अच्छा से बना दे हन, जी, ऊंचा करके। गली मन में सीसी कंक्रीटिंग के व्यवस्था? दो गली बाँचे तहाँ सब गली मन ह प्राय प्राय हो गए है, सीमेंटीकरण हो गए है। जी, जी। और कुछ कुछ बचे है, जैसे गोंडवाना भवन के पास सीमेंटीकरण करना रहिस हे, शीतला मंदिर के पास करना रहिस हे, ओमन बच गए है। काबर मांग तो बहुत करे हन, नहीं दे है। और हमार मिडिल स्कूल जर्जर हो गए है, जी, जी। ओकरो मांग रखे रहे हमन ह कि मिडिल स्कूल बनाया जाए, का क्रैक हो गए पूरा, बच्चा मन तकलीफ होता, हमन वहाँ दूसरा जगह शिफ्ट करे हन ओला। शासन के जो है महत्वाकांक्षी योजना रहिस हे स्वच्छ भारत मिशन, एकर तहत जो है कति के घर में शौचालय बना हो? हमन एसबीएम के तहत? एसबीएम के तहत 168 शौचालय बने हैं, मनरेगा के तहत 54 शौचालय बने हैं। जी, जी। और 24 शौचालय छूटे हुए परिवार के नाम से दे हन, ओकर मन के भी पैसा अभी आए नहीं है। काबर 2 साल पहले दे रहे 17 में, जी। ते अभी 19 में आए हैं नाम ह। इस सरकार के एक और महत्वाकांक्षी योजना जो है प्रधानमंत्री आवास योजना, कतिक आदमी ल यहाँ प्रधानमंत्री आवास योजना के लाभ मिले हैं? अभी पहला लिस्ट में 58 झन के नाम रहिस हे। 58 व्यक्ति पूरा कंप्लीट बन चुके पूरा बन गए हैं। और अभी सेकंड लिस्ट में 56 झन के नाम है, 56 झन में अभी आधा बन गए हैं। जी, जी। और चलत हे, 19 झन के अभी चलत हे। मतलब सरकार की जो जन कल्याणकारी योजना है, ओकर फायदा ग्रामीण मन ला मिलत है। हाँ, मिलत है ना। गाँव वाला मन सब खुश है एकर से? हाँ, गाँव वाला मन ला योजना का लाभ मिलत है, एकर से सब खुश है। नरेंद्र कुमार ठाकुर। अभी जो वर्तमान सरपंच है, ओकर कार्यकाल से आप मन खुश हो नहीं? खुश है। कौन कौन से विकास कार्य होए हैं? यहाँ तो बहुत विकास करे है, नर्सरी लगा है। जी। और तीन चार ठो तालाब है, नया तालाब। जो सरकार के जन कल्याणकारी योजना है, आवास वगैरह, शौचालय के लाभ मिले नहीं ग्रामीण मन ला? मिले है ना। हाँ, मिले यहाँ के। हाँ। और ऐसे कौन कौन से जो है, जो काम बच गए हैं, जेकर काम होए ले गाँव वाला मन ला जो सुविधा मिलही? अभी वही मुख्य यह है कि धमतरी बाट रोड। जो रोड है। कुमार साहू। अभी जैसे आपके यहाँ जो सरपंच है, ओकर कार्यकाल में कौन कौन से काम होए हैं? बहुत सा काम होए है, गली सीमेंटीकरण होए है, तालाब खनन होए है, पचड़ी काम होए है, गली मरम्मत काम होए है। सड़क, पानी, बिजली की व्यवस्था हवे नहीं? फुल व्यवस्था है, गली में भी बिजली लगे है, सब चालू है बढ़िया। उप स्वास्थ्य कोई केंद्र वगैरह है यहाँ? हाँ, उप स्वास्थ्य केंद्र है, बढ़िया से उपचार होत है। तो सरपंच के काम से गाँव वाला मन खुश हो नहीं? हाँ, खुश हन गाँव वाला मन। ऐसे कौन कौन से जो काम है, जेन ओकर प्रयास के बाद भी बच गए, जेकर काम करे अब यही काम बता दन ना। जी, कौन कौन से काम ये है? रोड है धमतरी जाए के, जी, जी। वो बचे है। ये पलारी वाला तो रोड तो सब जानते छे ओला। पलारी रोड के का स्थिति अभी हो? अब जर्जर है वो। जर्जर है। हाँ। ओकर लिए मांग वांग रखत हो नहीं? मांग हो गए है, पास हो गए है, ओकर सब काम हो गए, फिर भी सरकार ह नहीं बनात। अच्छा, अच्छा। हाँ। वो बने से का का फायदा मिलही गाँव वाला मन ला? सब चीज फायदा मिलही। हमन जैसे धमतरी जाथन, पुरूर, सब कोत के रोड है, हर आदमी ल सुविधा है हम। जी, जी। हाँ। एक तो रिहिस हे ग्राम पंचायत फागुनदहा के ग्रामीण अउ सरपंच, जेकर ले हमन अभी गोठ बात करत रहेन। अइसने अउ अन्य पंचायत में जाके वहाँ के सरपंच अउ ग्रामीण मन ले गोठ बात करबो। आप मन देखत रहव अपन बोली भाखा म अपन न्यूज चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज। अउ मोला देव इजाजत। जय जोहार, जय छत्तीसगढ़।